वेलकम टू सोलफुल हयात चैनल को सब्सक्राइब करना हरगिज मत भूलेगा और सबको शेयर करना भी मत भूलेगा। शुक्रिया। क्या आपने कभी सोचा है कि कुरान की वो सूरा जिसके आगाज में बिस्मिल्लाह नहीं आती, वो इतनी सख्त, इतनी ताकतवर और इतनी फैसला कुन क्यों है? और इसमें ऐसा क्या ऐलान हुआ था जिसने पूरे अरब के निज़ाम को बदल कर रख दिया? अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। अगर आपको हमारी ये कुरान सीरीज़ पसंद आ रही है तो वीडियो को अभी लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबा दें ताकि कुरान की हर नई किस्त आप तक पहुंचती रहे। आज हम पहुंच चुके हैं कुरान की 9वीं सूरा पर, सूरा अत-तौबा। और ये वो सूरा है जो अपनी नौयत में बिल्कुल मुनफरिद है, क्योंकि ये न सिर्फ एक रूहानी पैगाम रखती है बल्कि एक तारीखी इनकलाब भी है। एक ऐसा मोड़ जिसने इस्लामी मुआशरे को मुनाफ़क़त से पाक करने, सच और झूठ को अलग करने और ईमान को अमली शक्ल देने का ऐलान किया। दोस्तों, सबसे पहले समझें कि सूरा अत-तौबा कब नाजिल हुई। ये सूरा तकरीबन 9 हिजरी में नाजिल हुई, जब इस्लामी रियासत मदीना से निकलकर पूरे अरब पर असरअंदाज हो चुकी थी। मक्का फतह हो चुका था, लेकिन अभी भी कुछ कबाइल ऐसे थे जिन्होंने मुआहदे किए थे, लेकिन उन मुआहिदों को बार बार तोड़ा। कुछ लोग बज़ाहिर मुसलमान थे मगर दिल से ईमान नहीं लाए थे, और कुछ मुनाफिकीन ऐसे थे जो मुसलमानों के अंदर रहकर अंदरूनी कमज़ोरियां पैदा करने की कोशिश करते थे। ऐसे वक्त में अल्लाह ताला ने ये सूरा नाजिल फरमाई ताकि अब कोई इबहाम ना रहे, कोई मुनाफ़क़त ना बचे और हक़ व बातिल मुकम्मल तौर पर वाज़े हो जाए। और यही वजह है कि इस सूरा के आगाज़ में बिस्मिल्लाह नहीं आती। उलमा के मुताबिक इसकी बड़ी हिकमत ये है कि ये सूरा रहमत के ऐलान के बजाय वाज़ेह ऐलाने बरात, यानी कुफ़ार और मुआहिदा शिकन लोगों से मुकम्मल ला ताल्लुकी का ऐलान है। ये वो वक्त था जब अब नरम रवैया नहीं बल्कि फैसला कुन मरहला था। अब आते हैं इस सूरा के सबसे अहम वाक़े की तरफ, ग़ज़वाए तबूक। ये इस्लाम की तारीख़ का एक बहुत सख्त इम्तिहान था। अरब में शदीद गर्मी, लंबा सफ़र, पानी की कमी और दूसरी तरफ एक बड़ी रूमी सल्तनत की अफ़वाहें कि वो मदीना पर हमला करने वाली है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सहाबा कराम को तैयारी का हुक्म दिया, लेकिन ये वक्त ऐसा था कि मुनाफिकीन ने बहाने बनाना शुरू कर दिए। कोई कहता था मेरी फसल है, कोई कहता गर्मी बहुत है, कोई कहता मैं बीमार हूं, लेकिन असल में वो निकलने से डरते थे। यही वो लम्हा था जब सूरह अत-तौबा ने इंसानों को 2 हिस्सों में तकसीम कर दिया। एक वो जो सच में अल्लाह और उसके रसूल के साथ खड़े हो गए, और दूसरे वो जो बहानों के पीछे छुप गए। दोस्तों, इस सूरा में अल्लाह ताला ने मुनाफिकीन की सोच को बेनकाब किया। वो मस्जिद में आते, नमाज भी पढ़ते, लेकिन दिल में ईमान नहीं था। वो मुसलमानों के दरमियान रहकर भी इस्लाम को कमज़ोर करने की कोशिश करते थे। अल्लाह ताला ने इस सूरा में उनके अंदरूनी राज़ों को ज़ाहिर किया कि ईमान सिर्फ ज़बान का नहीं बल्कि दिल और अमल का होता है। अब एक बहुत अहम वाक़या, हज के मौके पर ऐलाने बरात। हज़रत अली रज़ी अल्लाह अन्हु को रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने भेजा कि वो लोगों के सामने ये ऐलान करें कि अब पुराने मुआहिदों का वक्त ख़त्म हो रहा है। जो लोग मुआहिदा तोड़ चुके हैं उन्हें 4 माह की मोहलत दी जाती है, इसके बाद फैसला होगा। ये ऐलान दरअसल एक नए दौर का आगाज़ था, जहां इस्लाम एक मजबूत निज़ाम बन चुका था और अब धोखा और मुनाफ़क़त की गुंजाइश कम हो गई थी। अब आते हैं सूरह अत-तौबा के बड़े बड़े पैगामात की तरफ।
سب سے پہلا پیغام، سچائی اور منافقت کا فرق۔ یہ سورہ ہمیں سکھاتی ہے کہ ایمان صرف دعویٰ نہیں بلکہ عمل ہے۔ جو شخص اللہ کے راستے میں قربانی دیتا ہے وہی سچا ہے، اور جو صرف بہانے بناتا ہے وہ کمزور ایمان والا ہے۔ دوسرا پیغام، توبہ کا دروازہ ہمیشہ کھلا ہے۔ حالانکہ یہ سورہ سخت ہے لیکن اس میں اللہ کی رحمت بھی موجود ہے۔ توبہ کا مطلب ہی یہ ہے کہ انسان اگر سچے دل سے واپس آئے تو اللہ معاف کر دیتا ہے، چاہے اس نے کتنی بڑی غلطی کیوں نہ کی ہو۔ تیسرا پیغام، مال اور جان کی قربانی۔ اس سورہ میں بار بار یہ بات آتی ہے کہ ایمان والوں کو اپنے مال اور جان اللہ کے راستے میں لگانے چاہیے۔ یہ ایک آزمائش ہے کہ کون دنیا کو ترجیح دیتا ہے اور کون آخرت کو۔ چوتھا پیغام، نفاق کی پہچان۔ سورہ التوبہ ہمیں منافقین کی علامات بتاتی ہے۔ وہ وعدہ کرتے ہیں لیکن پورا نہیں کرتے، وہ سچ سے بھاگتے ہیں، وہ مشکل وقت میں ساتھ نہیں دیتے، اور وہ دین کو صرف فائدے کے لیے استعمال کرتے ہیں۔ پانچواں پیغام، اللہ کا عدل اور حکمت۔ یہ سورہ ہمیں بتاتی ہے کہ اللہ صرف رحمت نہیں بلکہ عدل بھی ہے۔ وہ وقت آنے پر فیصلہ بھی کرتا ہے تاکہ حق غالب رہے اور باطل ختم ہو جائے۔ اب اگر ہم اس سورہ کے روحانی فوائد دیکھیں تو یہ دل کو مضبوط کرتی ہے، انسان کو منافقت سے بچاتی ہے، سچ بولنے کی ہمت دیتی ہے، اور اللہ کے راستے میں قربانی کا جذبہ پیدا کرتی ہے۔ جو شخص اس سورہ کو سمجھ کر پڑھے، اس کے اندر ایک عجیب سا شعور آتا ہے کہ زندگی صرف دنیا کے لیے نہیں بلکہ ایک بڑے مقصد کے لیے ہے۔ دوستو، ایک اور اہم بات یہ ہے کہ اس سورہ میں اللہ تعالیٰ نے مومنوں کی صفات بھی بیان کی ہیں۔ وہ سچے ہوتے ہیں، وہ وعدے پورے کرتے ہیں، وہ مشکل وقت میں بھی اللہ پر بھروسہ رکھتے ہیں، اور وہ اپنے ایمان پر سمجھوتا نہیں کرتے۔ یہ سورہ ہمیں ایک اور حقیقت بھی سمجھاتی ہے کہ ہر دور میں منافقت موجود ہوتی ہے، لیکن اصل کامیابی ان لوگوں کی ہوتی ہے جو سچائی پر قائم رہتے ہیں، چاہے حالات کتنے ہی سخت کیوں نہ ہوں۔ اب آخر میں خلاصہ یہ ہے کہ سورہ التوبہ ایک انقلاب کی سورہ ہے۔ یہ ہمیں نرم نہیں چھوڑتی بلکہ جھنجھوڑ کر جگاتی ہے۔ یہ ہمیں بتاتی ہے کہ ایمان صرف الفاظ نہیں بلکہ عمل ہے، قربانی ہے اور سچائی ہے۔ اللہ ہمیں اس سورہ کو سمجھنے، اس پر عمل کرنے اور اپنی زندگیوں میں سچائی اور اخلاص لانے کی توفیق عطا فرمائے۔ آمین۔ اگر آپ کو یہ ویڈیو پسند آئی ہو تو لائک کریں، سبسکرائب کریں اور کامنٹ میں ضرور بتائیں کہ آپ اگلی سورہ کون سی سننا چاہتے ہیں۔